इधर इधर तो बुझाता कि बसौनी माई तक के दरोया बरसात 2 नंबर किया हुआ ओहे बेचता सारा 2 नंबर के था। अरे सुन नहीं है कि हम पंडिता के लड़का के मंदिर में शादी होता रे। हाँ सुनला है साला जौने 2-4 दिन हराम के खाए के मिलत रहे उहे गए सब तो दिक्कते बा इहे सब टाइमवा पे तो यही सब तो दिनवा पर कचौड़ी पोला भेटाला। हम तो कौने बारात तिलक में 3 प्लेट से नाश्ता कम करबे न करी। अरे कोनो कोनो में तो हम समो मिल जाला। ई पंडितवा ऐसन कइलो शुरुआत लगन के बहनी खराब कर दिला। हमार तो बाले बाजा के सही काम चल जात रहे। बड़ा तेज निकल पंडितवा रे साला है भोर गांव के खा के आया अपना के मेरी झंडी दिखा देलो। अरे सोचले रही कि शुरुआत लगन भेटाई कुर्ता पजामा को नीलू डाल के फिट कइले रही। अब का जाने पंडितवा पूछी तब नु हमनी के पूछला के कौन बात बा। बस के तो पहिल का सीटा बा हमनी दोनों पारे। अरे में ना पूछे अब पूछे का बात बा। आ जाए दे ई तो छोट गई मगर अब लगन के शुरुआत भइल बा। चाप के पूरी खाली हो जाई और पंडितवा के होशियार हो गइल से और पूरा गौवा थोड़ी ना होशियार हो जाए। तो चल अपन ताश के पार्टनर खोज ली हो जाओ। कहाँ गए हो ढोलन भैया? चलो चल बैठ। तनी बचल में मार ली हो जाओ ना तो कोनो आई कस्टमर इहे पी जाई। एहो तो आफत बड़ी भाई। बड़ा टाइट बा। देख मन तो कुछ अलग हो गई। लिया वो पुरन की मन रखनी के तो अपना तनी मन हरियर कोली भैया का हो सबसे भैया। जो लेके आओ हो रंगीला क्या हाल चाल बाप है बैठल वाले तो कौन खुरपाती बात होता तोहरा लेखा नइखे भैया आ कहो बानू लगोई चल जाला तो तोर कोइयो फेल हो जाला। ठीक है कहा तो वजह तुम लोग ये कमा कहीं नहीं कैसे करो। सब कुकुर कासिया चल जाई तो हरिया के चटिए भैया
बनो। हम तो बार बार कही ना कि कुछ काम धाम करा लोगो, एहू तो ना हो के तो सूरत बम्बे जाके कमा लो, कम कुछ आपन और कुछ समाज के भलाई होती। भर दिन ताज पिटला से दूसरा के परपंच गला से क्या मिली। तोहार बतिया हमनी के दिमागा में कहे ना घुसले हरि नारायण भाई। ऐसा नहीं ऐसे होला ताकि तार बिधना बाव बा। अच्छा हम चलत बनी और बाजार का लेट होता। जा जा पंडितवा का मलाई चाटो जा आली चाटो ओही में तहार भलाई बा। भेज देबे आई बड़न बड़का उपदेश दे भैया एहू ससुरा पर कोनो जाल डालल जाओ ताकि हमनी के जाल में ही फंस जाओ। जाल ना रे भैया हाँ एकरा पे महा जाल डालल जा कि आसानी से फंसे वाला ना बा। ई बात तेज आदमी बा। एक बार बात जाए तो एक सब उपदेश देवल हम बतैती। अरे रंगीला मौसा, अरे रंगीला मौसा कहाँ बड़े हो? तू एहिजा बैठल बड़ो, चाची खोजा तारी तो जाके हमरा के भेजलाई। जाई तो देख ले लो का करे हिया रे। जो जाके कह दी है कि वो अभी दारू पियोता। कहले कि घर में कुछ अटक खर्ची नहीं के पता ना उल्लू लाल लंगड़ा पहुंचे कहाँ निकलल बा। कह दिए आज नहा धोए के आई खाना ना ओकरा लगे खाना में झाड़ू करे सब। तो एमे कौन खबर आए के बात बा? चौपे से तो झाड़ू बोला है ना होला। अरे हमार पत्नी तो रोज हमारे के दो चार झाड़ू मारे तब हम दूर चढ़ के खड़े बानी। तोड़ मारो तले तोड़ चल अब चले के लागो ताकि माहौल बदले वाला बा। तो चल माहौल के बदल दिया जाओ। जो पुरन की मन रखने के लिए ओ भाई तो हो हरिया बीच में टपक गई है। जा तनी जा जो